मातृस्तोत्रम् श्रीव्यास उवाच। ॐ माता धरित्री जननी दया ब्रह्ममयी सती देवी तु रमणीश्रेष्ठा निर्दोषा सर्वदुःखः आराध्या परममाया शान्तिः क्षमा दया गतिः स्वाहा स्वधा च गौरी च पद्मा च विजया जया दुःखहन्त्री च नमामि मातृर्वे पञ्चविंशतिः श्रवणात् पठना नित्यं सर्वदुःखाद् विमुच्यते दुःखवान् सुखवान् वापि दृष्ट्वा मातरिमीश्वरीं महानन्दं लभेन् नित्यं मोक्षं वाचोपपद्यते इति ते कथितं विप्र मातृस्तोत्रं महागुणं पराशरमुखोत्पन्नं शृणुतं मातृवत्सल यस्तौति श्रीमात्री साक्षात् पदाब्जं प्रणिपत्य च प्रायश्चित्तिपापमुक्त दुःखवंश सुखी भवेत्। ॐ माता धरित्री जननी दया ब्रह्ममयी सती देवी तु रमणीश्रेष्ठा निर्दोषा सर्वदुःखः आराध्या परममाया शान्तिः क्षमा दया गतिः स्वाहा स्वधा च गौरी च पद्मा च विजया जया दुःखहन्त्री च नमामि मातृर्वे पञ्चविंशतिः श्रवणात् पठना नित्यं सर्वदुःखाद् विमुच्यते दुःखवान् सुखवान् वापि दृष्ट्वा मातरिमीश्वरीं महानन्दं लभेन् नित्यं मोक्षं वाचोपपद्यते इति ते कथितं विप्र मातृस्तोत्रं महागुणं पराशरमुखोत्पन्नं शृणुतं मातृवत्सल यस्तौति श्रीमात्री साक्षात् पदाब्जं प्रणिपत्य च प्रायश्चित्तिपापमुक्त दुःखवंश सुखी भवेत्। ॐ माता धरित्री जननी दया ब्रह्ममयी सती देवी तु रमणीश्रेष्ठा निर्दोषा सर्वदुःखः आराध्या परममाया शान्तिः क्षमा दया गतिः स्वाहा स्वधा च गौरी च पद्मा च विजया जया दुःखहन्त्री च नमामि मातृर्वे पञ्चविंशतिः श्रवणात् पठना नित्यं सर्वदुःखाद् विमुच्यते दुःखवान् सुखवान् वापि दृष्ट्वा मातरिमीश्वरीं महानन्दं लभेन् नित्यं मोक्षं वाचोपपद्यते इति ते कथितं विप्र मातृस्तोत्रं महागुणं पराशरमुखोत्पन्नं शृणुतं मातृवत्सल यस्तौति श्रीमात्री साक्षात् पदाब्जं प्रणिपत्य च प्रायश्चित्तिपापमुक्त दुःखवंश सुखी भवेत्। ॐ माता धरित्री जननी दया ब्रह्ममयी सती देवी तु रमणीश्रेष्ठा निर्दोषा सर्वदुःखः आराध्या परममाया शान्तिः क्षमा दया गतिः स्वाहा स्वधा च गौरी च पद्मा च विजया जया दुःखहन्त्री च नमामि मातृर्वे पञ्चविंशतिः श्रवणात् पठना नित्यं सर्वदुःखाद् विमुच्यते दुःखवान् सुखवान् वापि दृष्ट्वा मातरिमीश्वरीं महानन्दं लभेन् नित्यं मोक्षं वाचोपपद्यते इति ते कथितं विप्र मातृस्तोत्रं महागुणं पराशरमुखोत्पन्नं शृणुतं मातृवत्सल यस्तौति श्रीमात्री साक्षात् पदाब्जं प्रणिपत्य च प्रायश्चित्तिपापमुक्त दुःखवंश सुखी भवेत्। ॐ माता धरित्री जननी दया ब्रह्ममयी सती देवी तु रमणीश्रेष्ठा निर्दोषा सर्वदुःखः आराध्या परममाया शान्तिः क्षमा दया गतिः
स्वाहा स्वधा च गौरी च पद्मा च बीजया जया दुःखहन्त्री च नमामि मातृर्वे पञ्चविंशतिः श्रवणात् पठना नित्यं सर्वदुःखाद् विमुच्यते दुःखवान् सुखवान् वापि दृष्ट्वा मातरिमीश्वरीं महानन्दं लभेन्नित्यं मोक्षं वाचोपपद्यते इति ते कथितं विप्र मातृस्तोत्रं महागुणं पराशरमुखोत्पन्नं शृणुतं मातृवत्सल यः स्तौति श्रीमात्री साक्षात् पदाब्जं प्रणिपत्य च प्रायश्चित्ति पापमुक्त दुःखवंश सुखी भवेत्। ॐ माता धरित्री जननी दया ब्रह्ममयी सती देवी तु रमणी श्रेष्ठा निर्दोषा सर्वदुःखः आराध्या परममाया शान्तिः क्षमा दया गतिः स्वाहा स्वधा च गौरी च पद्मा च बीजया जया दुःखहन्त्री च नमामि मातृर्वे पञ्चविंशतिः श्रवणात् पठना नित्यं सर्वदुःखाद् विमुच्यते दुःखवान् सुखवान् वापि दृष्ट्वा मातरिमीश्वरीं महानन्दं लभेन्नित्यं मोक्षं वाचोपपद्यते इति ते कथितं विप्र मातृस्तोत्रं महागुणं पराशरमुखोत्पन्नं शृणुतं मातृवत्सल यः स्तौति श्रीमात्री साक्षात् पदाब्जं प्रणिपत्य च प्रायश्चित्ति पापमुक्त दुःखवंश सुखी भवेत्। ॐ माता धरित्री जननी दया ब्रह्ममयी सती देवी तु रमणी श्रेष्ठा निर्दोषा सर्वदुःखः आराध्या परममाया शान्तिः क्षमा दया गतिः स्वाहा स्वधा च गौरी च पद्मा च बीजया जया दुःखहन्त्री च नमामि मातृर्वे पञ्चविंशतिः श्रवणात् पठना नित्यं सर्वदुःखाद् विमुच्यते दुःखवान् सुखवान् वापि दृष्ट्वा मातरिमीश्वरीं महानन्दं लभेन्नित्यं मोक्षं वाचोपपद्यते इति ते कथितं विप्र मातृस्तोत्रं महागुणं पराशरमुखोत्पन्नं शृणुतं मातृवत्सल यः स्तौति श्रीमात्री साक्षात् पदाब्जं प्रणिपत्य च प्रायश्चित्ति पापमुक्त दुःखवंश सुखी भवेत्। ॐ माता धरित्री जननी दया ब्रह्ममयी सती देवी तु रमणी श्रेष्ठा निर्दोषा सर्वदुःखः आराध्या परममाया शान्तिः क्षमा दया गतिः स्वाहा स्वधा च गौरी च पद्मा च बीजया जया दुःखहन्त्री च नमामि मातृर्वे पञ्चविंशतिः श्रवणात् पठना नित्यं सर्वदुःखाद् विमुच्यते दुःखवान् सुखवान् वापि दृष्ट्वा मातरिमीश्वरीं महानन्दं लभेन्नित्यं मोक्षं वाचोपपद्यते इति ते कथितं विप्र मातृस्तोत्रं महागुणं पराशरमुखोत्पन्नं शृणुतं मातृवत्सल यः स्तौति श्रीमात्री साक्षात् पदाब्जं प्रणिपत्य च प्रायश्चित्ति पापमुक्त दुःखवंश सुखी भवेत् इति मातृस्तोत्रं समाप्तम्।